गे चौड़ी गे तोरा घर के सामानवा पूरा काट लेबौ गे पूरा भीतरी ले रेत देबौ। तो हम जाके मैया से कह देबौ कि हम छावरा मैया के ऐसे बोलत हौ। तो का कमी मैया से कह दे आज हम तोरा खूब लेबौ गे छौड़ी। अरे नहीं देबौ गे छावरा का करबू आप खरियाइए ले किया जा गरम हो सामान छौड़ी करबौ ने मान आज गरम हो सामान छौड़ी करबौ ने मान पूरा भीतरी ले छाट देबौ गे। आज गरम हो सामान छौड़ी करबौ ने मान पूरा भीतरी ले छाट देबौ गे। सामान तोर चाट लेबौ गे हंसू से काट लेबौ गे। सामान तोर चाट लेबौ गे हंसू से काट लेबौ गे। डीजे सुमित सतीश वर्मा मिक्स बाय विनय निर्मल। आदि रिकॉर्डिंग स्टूडियो हिंसा। हाय माना बने बात करो कल में गुदा पानी आज छोड़ै बो तोरा लहंगा से पानी। माना बने बात करो कल में गुदा पानी आज छोड़ै बो तोरा लहंगा से पानी। हमर जागल हो जुनून तोरा फेंकल तो खून गे हमर जागल हो जुनून तोरा फेंकल तो खून सब छहोड़ल में बात देबो गे। हमर जागल हो जुनून तोरा फेंकल तो खून सब छहोड़न में बात देबो गे। सामान तोरो चाट लेबो गे हंसू से काट लेबो गे। सामान तोरो चाट लेबो गे हंसू से काट लेबो गे। रिकॉर्डिंग स्टूडियो हिंसा। मेरा मल भी नहीं तोरा वाला वाला लेता दबो वाला बान दबा किन देता। हाय हाय मेरा मल भी नहीं तोरा वाला वाला लेता दीपक दुलारा दबा किन देता। छौड़ी चढ़ल हको जेठ देबो भीतरी ले रे के छौड़ी चढ़ल हको जेठ देबो भीतरी रे रे सुले संस साथ देबो गे। छौड़ी चढ़ल हको जेठ देबो भीतरी रे रे सुले संस साथ देबो गे। सामान तोरो चाट लेबो गे हंसू से